मोर माँ बाप के पूरा अधिकार हे कि मोर नाम ला ओमन रखही। तो उसने सेती हमन अपन चौक चौराहा के नाम ला हमन ह अपन पुरखा के नाम में रखे हन। आप शहीद वीर नारायण सिंह के नाम से, तो हमन ला बहुत अच्छा लगिस, मोला ऐसे महसूस होथे कि बहुत गर्व के बात हे हमर लिए कि हमर जो सेना रहिस, ओखर नाम से हमन जो एक चौक ला नाम रखे, हमन ला बहुत अच्छा लगा। हमन ह शहीद वीर नारायण सिंह चौक के नाम भी हरे और यहाँ से लेके जो हाईवे 6 लेन में जुड़े हवे, तो ये मार्ग के नाम भी शहीद वीर नारायण सिंह के नाम में और चौक के नाम इही नाम। कि छत्तीसगढ़ बर जेन ह कुछ करे हवय, जेकर योगदान हवय, जेन अपन आत्मसमर्पण करे, अपन जान ला निछावर कर दे हवय, ओकर योगदान होना चाहिए। पर जेन बाहिर के पुरखा आए हवय, ओकर मन के नाम ले हमर छत्तीसगढ़ के जगह के चौक के चौराहा के नाम ला बदली करे जात हवय। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमन आए हन अभी यहाँ बजरंग नगर म, जहाँ पर चौक के नाम ला नामकरण करे गे हे, वो भी शहीद वीर नारायण सिंह के चौक के नाम से। हमन ला सुन के आश्चर्य लगिस। आश्चर्य एकर सेती लगिस, काबर कि अभी जेन हिसाब से हमर छत्तीसगढ़ म लगातार देखे जावत हे, जो चौक चौराहा के नाम हे, या तो नेता मंत्री मन के नाम म रहिथे, या तो ऐसे हो जाथे कि जिकर कोई भी योगदान नहीं हे हमर छत्तीसगढ़ ला बने म, तिकर तिकर नाम म हमर चौक के नाम ला करे जावत हे। और जो हमर छत्तीसगढ़ के जेन महान पुरुष हे, जेन मन ह अपन पूरा पूरा योगदान दे के हमर छत्तीसगढ़ ला परिपक्व बनाए हे, ओकर मन के नाम हमन ला देखे सुने बर नहीं मिले। खाली नेता मंत्री मन के या बड़े बड़े पैसा वाला मन के नाम ला देखे बर मिलथे, जिकर योगदान छत्तीसगढ़ बर नहीं रहिस हे। त अजीब ओकरे सेती लगिस हे। अउ यहाँ के जो लोगन हे, तिकर मन से बात करे बर आए हन कि शहीद वीर नारायण सिंह जी के नाम में रखे के का उद्देश्य रहिस। जय जोहार भैया। हमर ऐसे हरे, अब मैं खुद एक शिक्षक हरव। और बचपन ले हमन पढ़त आवत हेवन कि शहीद वीर नारायण सिंह जी ह छत्तीसगढ़ के प्रथम स्वतंत्रता सेनानी हरे। जब भारत के आज़ादी बर जब पूरा हमर पुरखा मन निकलिस हवे आज़ादी देवाए बर हमर भारत ला, त ओमे हर राज्य के मन निकलिस हे। वैसने वीर नारायण सिंह जी भी ह आज़ादी बर निकलिस हवे, जेन हमर छत्तीसगढ़ के प्रथम सोनाखान के एक सपूत हरे, लाल हरे। हमन सुने हन ओकर बारे में, हमन जानत हेवन। तो हमर आने वाला जेन अउ हमर पीढ़ी हेवय, ओमन पूछही कि शहीद वीर नारायण सिंह कोन हरे? तो एला देख के जानही कि ओकर का योगदान हे हमर छत्तीसगढ़ बर। ऐसे भी देखे बर मिलत भैया, अभी बहुत जगह के चौक चौराहा के नाम जिकर कोई योगदान नहीं है, हाँ, हाँ, है ना? हाँ, जेन ला हमन जानन भी नहीं, तेकर नाम से रखे जाथे चौक चौराहा। त एकर बारे में का कहू? ये ह ना, ये ह हमर छत्तीसगढ़ बर ना बहुत दुर्भाग्य के बात हरे कि छत्तीसगढ़ बर जेन ह कुछ करे हेवय, जेकर योगदान हेवय, जेन अपन आत्मसमर्पण करे हे, अपन जान ला निछावर कर दे हेवय, ओकर योगदान होना चाहिए। पर जेन बाहिर के पुरखा आए हेवय, ओकर मन के नाम ले हमर छत्तीसगढ़ के जगह के चौक के चौराहा के नाम ला बदली करे जात हेवय। ये तो बहुत दुखद बात हरे, काबर कि भाई हमर पुरखा मन ह कोनो कोनो तरिया के नाम ला, नंदिया के नाम ला, चौक चौराहा के नाम ला, गांव के नाम ला, जगह के नाम ला, ओकरे योगदान के नाम ले रखे हेवय। तो सरकार ह बदल देथे ओकर नाम ला। तो ये जेन ह सरोरा, वार्ड नंबर 37 आथे, ये ह बजरंग नगर आथे सरोरा के ह। तो जब नवा हाईवे बनिस ना, तो हमन लगिस हे कि हमर पुरखा के नाम में ये चौक होना चाहिए। तो हमन सलाह मशवरा करे हन, पूरा गांव के सब बहिनी मन रहिस हे, भाई मन सब रहिस हे, सियान मन सन भी हमन सलाह मशवरा करे हन। त बोलिस हे कि कोनो ऐसे व्यक्ति के नाम ला चौक में रखे जाए, जेकर योगदान छत्तीसगढ़ बर रहय, जेन कुछ करे हे छत्तीसगढ़ बर। त इही चीज अप्रूवल मिलिस हे कि शहीद वीर नारायण सिंह के नाम में ये चौक होना चाहिए। और कई झन मन ह दूसरा मन के नाम ला लेके हे करथे, मार्ग के नाम ला। तो हमन ह शहीद वीर नारायण सिंह चौक के नाम भी हरे और यहाँ से लेके जो हाईवे 6 लेन में जुड़े हवे, तो ये मार्ग के नाम भी शहीद वीर नारायण सिंह के नाम में और चौक के नाम इही नाम में, ऐसे हवे। त एकर बर कोई ऑब्जेक्शन नहीं करिन हे? एकर बर ऑब्जेक्शन कोनो नहीं करे, काबर कि हम यहाँ जन्म ले हेवन, हमर पुरखा मन यहाँ जन्म लिस हे, ये हमर गांव के जमीन हरे, हमर गांव के धरती हरे, ये जगह हमर हे, ये तरिया नंदिया जितना भी हवे, ये सब हमर हे। तो ओमे पहली हक हमर मन के हरे, न कि दूसरा मन के। तो हमर पूरा अधिकार बनथे कि हम अपन जगह ला अपन नाम में रखन। मोर माँ बाप के पूरा अधिकार हे कि मोर नाम ला ओमन रखही। तो उसने सेती हमन अपन चौक चौराहा के नाम ला हमन ह अपन पुरखा के नाम में रखे हन। ये तेलीबांधा मुक्तिधाम के नाम ला बदली गे रहिस हवय। बाद में जब ऑब्जेक्शन आइस हवय, झूलेलाल शायद कुछ रख दे रहिस हवय। हाँ, हाँ, हाँ। फिर ओकर नाम ला प्रशासन बदलिस हवय। अउ ये विवेकानंद सरोवर, जेला हमन बूढ़ा तरिया के नाम से जानथन, अभी भी मैं खुद शिक्षक हरव, ओला हमन बूढ़ा तालाब के नाम में पढ़थन। तो इसने बहुत जगह हवय। अउ शायद एक ठो चौक के मोला याद नहीं आवत हे। ओकर नाम भी, पचपेड़ी नाका। हाँ। ओकर नाम भी ना, शायद झूलेलाल नाका ऐसे कुछ करत रहिस हवय, जबकि वहाँ पाँच ठन गोदड़ी वाला धाम। गोदड़ी वाला धाम। हाँ, हाँ, हाँ। वो पाँच ठन पेड़ रहिस बोलथे मेरा। हाँ। पहली के हमर सियान मन बताथे, तेकर सेती ओला पचपेड़ी नाका नाम रखे रहिस हवय। त तुमन काबर बदलत हव भैया? हमर पुरखा मन नाम रखे, का मोर नाम ला बदले के अधिकार कोनो ल हवय? कोनो ल नहीं है। मोला मंजूरी है, मोर मान्यता हवय, तो मोर नाम ला कोनो थोड़े बदल दिही। ऐसे काबर होथे कि छत्तीसगढ़िया मन जब तक मांगे नहीं, तब तक हक मिले नहीं? बाहरी आदमी मन ला मांगेच ला नहीं लागे। काय करबे दीदी, कोनो कोनो ना परबुधिया हो गए हवय। शासन प्रशासन में भी बाहर के आदमी मन बैठे हवय, है कि नहीं? तब वो मन थोड़े, भाई, दर्द ओमन ला है च नहीं है ना, पीरा ओमन ला है च नहीं है। वो तो कोनो भी कहीं वो दिखत हे, वो मतलब मेजोरिटी वोट के चक्कर है, जितनी ज्यादा संख्या दिखत हे, वही डाहन मन उड़क जैसे नेता मन है, वैसने हेवय ना। भाई, मांगे जरूरत नहीं पड़ना चाहिए। जेन इहाँ के पुरखा हरे, ओकर नाम में जहाँ होवत हे, वो पहली रखे हे, ओला होवन दे ना। अब हो गए हे, तेला काबर नाम बदले के जरूरत हे? तो वही परबुधियागिरी चलत हे छत्तीसगढ़ शासन में। यहाँ के नाम ला शहीद वीर नारायण सिंह जी के नाम म करे हो, लइका मन जानत हे? लइका मन जानत हवे, काबर के अभी करे हन एला। हाँ। धीरे धीरे सोशल मीडिया में होही, लोगन ह आही, आवाजाही होही, हाँ। एती ल भी लोगन मन आथे जाथे, तब देखही कि हाँ, नामकरण होए हे। हाँ, हाँ। ऐसे रही। अब जैसे का है ना, वो नहीं, मेरा शहीद वीर नारायण सिंह जी के नाम, मतलब कोन हरे, का करे, इसी की लइका मन ला जानकारी दे हो? अब ए मन ला भी जानकारी नहीं देन, काबर कि हो सकथे मन स्कूल में पढ़े होही, नहीं पढ़े होही, और छोटे लइका हरे, एकर उम्र के हिसाब से नहीं लगे, पर हम पढ़े हवन कि शहीद वीर नारायण सिंह कोन हरे, हम पढ़े हन, हम अपन लइका मन ला पढ़ाए हन, स्कूल में भी अपन लइका मन ला पढ़ाए हन, ओकर बारे में बताए हन, ओकर महिमा मंडन करे हवन, तो वो लइका मन जानत हेवय। तो जेन ला जानकारी ओकर बारे में, तेन जानत हेवय। अब हम जाने नहीं उम्र में, अब हम ओकर बारे में अभी समझे नहीं दे, तेकर सेती हम वो चीज ला उजागर करत हन कि शहीद वीर नारायण सिंह जी ह हमर पुरखा हरे, हमर छत्तीसगढ़ बर वो ह कुछ करे हेवय। जेला हमन जय स्तंभ चौक के नाम ले जानथन, ते मेरा ओला खुलेआम फांसी दे रिहिस हे। ओकर बाद ओकर मृत शरीर ला भी तोप में बांध के ओला उड़ा दे रिहिस हे। बता, कतका ओकर सन इतना यातना होइस हे। तेकर सेती हमला बिल्कुल जरूरी कि हम ओकर नाम ला आगे बढ़ाबो। भैया, लाल गमछा लगाए हो तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हरो का? मोला पता नहीं रहिस हे। ये ह हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी हरे। एला हमर पहिली पुरखा मन भी इही कोष्टहा गमछा ला हमेशा लगा रहय, चाहे मुंह पोछे बर होवय। काबर कि मैं ह अभी तक आप ला फेसबुक में देखत रहे हूँ, मोला ये नहीं पता रहिस क्रांति सेना से जुड़े हो का? हाँ, मैं ह सरोरा नगर निगम के अध्यक्ष हरव। काबर कि ऐसने जो उदिम है ना भैया, क्रांति सेना के मन कर सकत है। हाँ, नहीं तो का है ना, जेकर हृदय में बसे छत्तीसगढ़ियावाद ह, वो अपन छत्तीसगढ़ बर बात ला उठाही, काबर कि कुछ भी गड़बड़ होवत हेवय, त इहाँ लगथे पीरा। बाहिर ले जेन छत्तीसगढ़ में आहे ना, तो कमाए खाए बर आहे, त ओमन ला पीरा नहीं लगे। मोर शरीर में कोचकही कोनो, त मोला पीरा होही। अब मोर छत्तीसगढ़ के कुछ भी बात उठे, त मैं उठाहूँ, काबर कि मैं यहाँ के छत्तीसगढ़िया हरव, है ना? त इही मोर चिन्हारी हरे, एला देख के जान डरथे, एला मोर सियान मन लगा रिहिस, मोर दादा बाबा मन भी लगावत रिहिस हे, मैं भी लगा हूँ। त ये भाई, ये हमर कलर कोड हरे दीदी, ये। आजकल तो बड़े-बड़े नेता मन तको लगाए चालू कर दे हे। लगाबे करही, बिल्कुल लगाही, काबर कि छत्तीसगढ़ में तुम हव, यहाँ के दाना पानी खात हो, यहाँ के हवा लेवत हो, त बिल्कुल तुमला छत्तीसगढ़िया निशानी वो तुम्हार होना चाहिए। ये जो हमर चौक हेवय, ओकर जो हमन नया नामकरण करे शहीद वीर नारायण सिंह के नाम से, तो हमन ला बहुत अच्छा लगिस। मोला ऐसे महसूस होथे कि बहुत गर्व के बात है हमर लिए कि हमर जो सेना रहिस, ओखर नाम से हमन जो एक चौक ला नाम रखेन, हमन ला बहुत अच्छा लगत। तो संगवारी हो, अभी आप मन देखे हो का है, छत्तीसगढ़िया मन ला जगाना बहुत मुश्किल है, काबर कि उकर घर के चीज ला, उकर बने खाना ला भी नंगा के कोनो खा लेथे ना, तभो ले ओमन ला दर्द नहीं होय। लेकिन जब ले छत्तीसगढ़िया क्रांति सेना आए हे, तब ले लोगन मन में जागरूकता देखे बर मिलत हे। और जेन हिसाब से चौक के नाम आज शहीद वीर नारायण सिंह के नाम में रखे गे हे, एक पहल, बहुत बड़े पहल हरे छत्तीसगढ़िया मन ला जगाए के। आप मन चौक ला लेके अउ ऐसे नाम बदले जावत हे, तेन ला लेके आप मन के का सोच विचार हे, कमेंट करके बताहू। अउ हमर साथ अइसने बने रहू आप मन के अपन चैनल छत्तीसगढ़िया संदेश। जय जोहार, जय छत्तीसगढ़।